श्रीमद्भागवतं चतुर्थस्कन्धः अथ द्वादशोऽध्यायः। मैत्रेय उवाच ध्रुवं निवृत्तं प्रतिबुद्ध्य वैशसा तभेदमन्युं भगवान् धनेश्वरः तत्रागतच्चारण यक्षकिन्नरैः संस्तूयमानोऽभ्य वदत्रकाञ्जलिं धनत उवाच भो भो क्षत्रियधायात परिदुष्टोऽस्मि देनक यस्त्वं पिता महादेशाद् वैरं दुष्यजमद्यचक न भवानवदीत्यक्षा न यक्षा प्रादरं तव काल एव हि भूतानां प्रभुरव्यय भावयोगो अहं गमिद्यपाता धीरज्ञानात् पुरुषस्य कि स्वाप्नी वा भात्यदध्यानात् यया बन्धविभर्ययौ तत्कच्च ध्रुवभक्त्रं ते भगवन्तम् अदुक्षजं सर्वभूतात्मभावेन सर्वभूतात्मविग्रहं भजस्व भजनीयाङ्घ्रिम् अपवाय भवच्चितं युक्तं विरहितं शक्त्या गुणमय्या आत्ममायया वृणीहि कामं नृपयत्मनोगतं मत्तस्त्वमौत्थानपते विशङ्कितक वरं वरार् हे अम्बुज नापपादयोः अनन्तरं त्वामयमङ्कशुश्रुम मैत्रेयोवाच स राजराजेन वराय चोदितो ध्रुवो महाभागवतो महामतिः हरौ सबभ्रे चलितां स्मृतिं यया धरत्ययत्नेन दुरत्ययं तमक तस्य प्रीतेन मनसा तां तद्वैडभविडस्ततक पश्यतो अन्तर्तते शोभे स्वपुरं प्रत्यभत्यत अदाय जदयज्ञेशं कृतुभिर्पूरि दक्षिणैः द्रव्यक्रियादेवतानां कर्म बलप्रदं सर्वात्मन्यच्युते सर्वे तीव्रौका भक्तिमुत्वकः तदर्शात्मनि भूतेषु तमेवावस्थितं विभुं तमेवं शीलसम्पन्नं ब्रह्मण्यं दीनवत्सलं गोप्तारं धर्मसेतूनां मेनिरेपितरं प्रजाः षट्त्रिंशत्वर्षसाहस्रं चशासक्षितिमण्डलं भोगैः पुण्यक्षयं कुर्वन् भोगैरशुभक्षयम् एवं बहुशवं कालं महात्मा विचलेन्द्रियः त्रिवर्गौ वैकं नीत्वा पुत्रायाधानृपाशनं मन्यमान इतं विश्वं मायारचितमात्मनि अविद्यारचितस्वप्न गन्धर्वनगरोपमम् आत्मस्त्रिय पच्य सुकृतो बलमृत्तकोशम् अन्तःपुरं परिविहार भुवच्चरं याः भूमण्डलं जलति मेकलमाकलय्य कालो वसिष्ठमिति स प्रययौ विशाला तस्यां विशुद्धकर्ण शिवबार्विकाय बद्वाशनं जिदमरुत् मनसा आकृताक्षक स्थूले दतार भगवत् प्रतिरूपये तत् ध्यायंस्त तव्यवहिता वहितो व्यसृजत् समातौ भक्तिं हरो भगवती ब्रवकर्णजस्रम् आनन्दबाष्पकलया मुहुरत्यमानग विक्रीड्यमानकृतय पुलकाचिदाङ्गो नात्मानमस्मरद दशाविधि मुक्तलिङ्गक स तदश्च विमाग्नाक्रियं नभशोपदरद्रुवक विभ्राजयद्दश दिशो रागापदिमिवोदितं तत्रानुदेवप्रवरौ चतुर्भुजौ श्यामौ किशोर वरुणाम्बुजेक्षणौ स्थितावष्टभ्यकतां शुभाशसौ किरीटहारङ्गतचारुकुण्डलौ विज्ञागतावुत्मकाय किङ्करा भव्योद्दित शाद्वश विस्मृत विक्रमक ननामनामानि क्रटन्मदुत्विषक पाशत्प्रधानाभिति संगताञ्जलिकी तं कृष्णपादाभिनिविष्टचेतसम्